ਨੋਨ اٹینڈਿੰਗ ਕਲਾਸਾਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਰਾਜ ਸਭਾ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਅਹਿਮ ਮੁੱਦੇ ਦੇ ਉੱਤੇ ਚਰਚਾ ਹੋਈ ਹੈ ਜਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਪੰਜਾਬ ਤੋਂ ਰਾਜ ਸਭਾ ਮੈਂਬਰ ਚੁਣੇ ਗਏ ਸਤਨਾਮ ਸਿੰਘ ਸੰਧੂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਵੀ ਆਪਣਾ ਪੱਖ ਰੱਖਿਆ ਗਿਆ। ਉਹਨਾਂ ਦਾ ਕਹਿਣਾ ਹੈ ਕਿ ਨੋਨ اٹینڈਿੰਗ ਕਲਾਸਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਪ੍ਰਚਲਨ ਹੈ ਉਹ ਬੰਦ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਕਿਉਂਕਿ ਵਿਦਿਆਰਥੀਆਂ ਦੀ ਭਵਿੱਖ ਦੀ ਅਹਿਮ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਉਹਨਾਂ ਦਾ ਕਹਿਣਾ ਹੈ ਕਿ ਜੇਕਰ ਅਜਿਹੇ ਕਲਚਰ ਦੇ ਵਿੱਚ ਵਿਦਿਆਰਥੀ ਪੜ੍ਹਦੇ ਨੇ ਤਾਂ ਉਸ ਦੇ ਨਾਲ ਵੱਡਾ ਨੁਕਸਾਨ ਵੀ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਹਾਲਾਂਕਿ ਹੋਰ ਕੀ ਕੁਝ ਕਹਿ ਰਹੇ ਨੇ ਰਾਜ ਸਭਾ ਮੈਂਬਰ ਉਹ ਵੀ ਸੁਣ ਲੈਣ। ਸ੍ਰੀ सतनाम सिंह संधू ब्रीफली योर सजेशन धन्यवाद सभापति साहब बहुत ही संवेदनशील मुद्दे पे आपने हमें चर्चा का अवसर दिया है मैं एक एजुकेशनिस्ट हूँ और मैं अपनी ड्यूटी समझता हूँ कि मैं भी इसमें अपना सजेशन दूँ बहुत सारी चर्चा हो चुकी है मेरा नज़रिया है कि जो कोचिंग सेंटर में आने वाले स्टूडेंट्स हैं वो नॉन टेंडिंग स्कूल्स में एडमिशन लेके कोचिंग के लिए आते हैं और कम से कम दो साल कोचिंग लेने के लिए वो स्कूल से बाहर रहते हैं ये बहुत बड़ी एक बुराई है क्योंकि हमारा एकेडमिक सिस्टम हमारा एजुकेशन सिस्टम एक बच्चे के ओवरऑल डेवलपमेंट की एशोरटी देता है करिकुलम को करिकुलम और एक्स्ट्रा कलिकुलर एक्टिविटी स्टूडेंट की ओवरऑल डेवलपमेंट की शोटी देती हैं जो स्कूल में ही हो सकती हैं जो कैंपस में ही हो सकती है तो मेरा सुजेशन है कि नॉन टेंडिंग क्लासेस का जो प्रचलन चला हुआ है ख़ास करके उन स्कूल्स में जिनके बच्चे कोचिंग लेने के लिए पूरा दिन कोचिंग सेंटर में होते हैं उसमें हमें कंट्रोल करने की ज़रूरत है बहुत बहुत धन्यवाद ਨੋਨ اٹینڈਿੰਗ ਕਲਾਸਾਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਰਾਜ ਸਭਾ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਅਹਿਮ ਮੁੱਦੇ ਦੇ ਉੱਤੇ ਚਰਚਾ ਹੋਈ ਹੈ ਜਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਪੰਜਾਬ ਤੋਂ ਰਾਜ ਸਭਾ ਮੈਂਬਰ ਚੁਣੇ ਗਏ ਸਤਨਾਮ ਸਿੰਘ ਸੰਧੂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਵੀ ਆਪਣਾ ਪੱਖ ਰੱਖਿਆ ਗਿਆ। ਉਹਨਾਂ ਦਾ ਕਹਿਣਾ ਹੈ ਕਿ ਨੋਨ اٹینڈਿੰਗ ਕਲਾਸਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਪ੍ਰਚਲਨ ਹੈ ਉਹ ਬੰਦ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਕਿਉਂਕਿ ਵਿਦਿਆਰਥੀਆਂ ਦੀ ਭਵਿੱਖ ਦੀ ਅਹਿਮ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਉਹਨਾਂ ਦਾ ਕਹਿਣਾ ਹੈ ਕਿ ਜੇਕਰ ਅਜਿਹੇ ਕਲਚਰ ਦੇ ਵਿੱਚ ਵਿਦਿਆਰਥੀ ਪੜ੍ਹਦੇ ਨੇ ਤਾਂ ਉਸ ਦੇ ਨਾਲ ਵੱਡਾ ਨੁਕਸਾਨ ਵੀ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਹਾਲਾਂਕਿ ਹੋਰ ਕੀ ਕੁਝ ਕਹਿ ਰਹੇ ਨੇ ਰਾਜ ਸਭਾ ਮੈਂਬਰ ਉਹ ਵੀ ਸੁਣ ਲਨਿਆ। ਸ੍ਰੀ सतनाम सिंह संधू ब्रीफली योर सजेशन धन्यवाद सभापति साहब बहुत ही संवेदनशील मुद्दे पे आपने हमें चर्चा का अवसर दिया है मैं एक एजुकेशनिस्ट हूँ और मैं अपनी ड्यूटी समझता हूँ कि मैं भी इसमें अपना सजेशन दूँ बहुत सारी चर्चा हो चुकी है मेरा नज़रिया है कि जो कोचिंग सेंटर में आने वाले स्टूडेंट्स हैं वो नॉन टेंडिंग स्कूल्स में एडमिशन लेके कोचिंग के लिए आते हैं और कम से कम दो साल कोचिंग लेने के लिए वो स्कूल से बाहर रहते हैं ये बहुत बड़ी एक बुराई है क्योंकि हमारा एकेडमिक सिस्टम हमारा एजुकेशन सिस्टम एक बच्चे के ओवरऑल डेवलपमेंट की एशोरटी देता है को करिकुलम और एक्स्ट्रा करिकुलर एक्टिविटी स्टूडेंट की ओवरऑल डेवलपमेंट की ही देती हैं जो स्कूल में ही हो सकती जो कैंपस में ही हो सकती है तो मेरा सुजेशन है कि नॉन टेंडिंग क्लासेस का जो प्रचलन चला हुआ है ख़ास करके उन स्कूल्स में जिनके बच्चे कोचिंग लेने के लिए पूरा दिन कोचिंग सेंटर में होते हैं उसमें हमें कंट्रोल करने की ज़रूरत है बहुत बहुत धन्यवाद